नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कपरो में ख़बर ॾींदा आहियूं त कपरो शहर में हददखलनि जो आज़ार वधी वियो आहे। शहरी सख़्त परेशान, इंतज़ामिया ख़ामोश तमाशाई बणियल आहे। दुकानदारनि सुप्रीम कोर्ट जे नोटिस खे बि हवा में उॾाए छॾियो। इंतज़ामिया रुॻो हिकु भेरो हददखलनि जे ऑपरेशन कयो हो, जंहिंमें ग़रीबनि जे दुकाननि जा थला टोड़े वापसि रवानी थी, जेका ॿीहर हददखलनि खे हटाइण जी मार्केट में अचण जी ज़हमत बि न कई है। शहर में हददखलनि जो आज़ार वधी वियो। हददखलनि जे करे शहर में हलण तमाम मुश्किल थी वियो। कपरे जे दुकानदारनि पंहिंजे दुकान जे अॻियां थलियूं ठाहे छॾियूं आहिनि। वरी दुकाननि जे अॻियां मोटरसाइकिलूं बीहारनि था। रोड ते गाॾा बीहण सबबु ट्रैफिक जाम थिए थी। कपरो जे शहरनि मुतालबो कयो त सुप्रीम कोर्ट जे ॾिनल हुकुम ते अमल दरामद कंदे कार्रवाई करे शहर में हददखलनि जो आज़ार ख़त्म कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।